वेलकम बैक नाज़रीन। हिकु भेरो ॿीहर न्यूज़ बुलेटिन खां पोइ असां तव्हांखे ख़ुशि आमदेद चऊं था। नाज़रीन, जीअं त ब्रेक में वञण खां पहिरियों असां सां गॾु पाकिस्तान अवामी तहरीक जा नुमाइंदा असां सां गॾु हुया ऐं असांजी जेका ख़ुसूसी ट्रांसमिशन आहे हिन में हाणे असांखे कुझु ॿियनि गेस्ट जॉइन कयो आहे, त उन्हनि जो तारुफ़ कराईंदा हलूं। असां सां हाणे जेके गेस्ट मौजूदु आहिनि उहे आहिनि गुल मोहम्मद जखरानी साहब, जेके अॻूणा मेंबर क़ौमी असेंबली ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻुवाण। उन्हनि सां गॾु जेके आहिनि उहे आहिनि बाबर अयाज़ साहब, जेके पाण लेखक आहिनि ऐं साफ़ी आहिनि, सीनियर साफ़ी आहिनि। उन्हनि सां गॾु जेके आहिनि उहे ज़फ़र इलाही साहब वेठा आहिनि, जेके पाण एनालिस्ट आहिनि, तजिया निगार आहिनि। वी वेलकम यू ऑल और आपको एडवांस में हम जश्न आज़ादी की मुबारकबाद भी पेश करते हैं अपने चैनल के तवज्जो से। गुफ्तगू जो आगाज़ मुझे ख्याल है जखरानी साहब तव्हां थोरो कुझु ख़बरूं चारूं लेटेस्ट तव्हां वटि हूंदियूं ऐं जेका सॼी सूरत हाल हले पई अगस्त जे महीने में मार्च ऐं इनकलाब पहिरों इहो जेको यौम आज़ादी जो ॾियारो जेको एतिरो टेंशन में मुंहिंजो ख्याल आहे शायदि पूरी क़ौम ॾिसणु वञे पई, तारीख़ में पहिरों ईअं कॾहिं न थियो आहे। काफ़ी ॻाल्हियूं जेके आहिनि हाणे फाइनल राउंड में अची चुकियूं आहिनि। तव्हां छा था सम्झो त ही हाणे त को जेको आहे पॉइंट ऑफ नो रिटर्न ते आहिनि? ताहिरुल कादी साहब बि, PTI बि। पीपल्स पार्टी जो रोल जेको आहे उहो रहियो आहे त जमहूरियत खे बचाइणो आहे, पर हाणे जेको हिकिड़ो को वफ़्त तव्हांजो ठहियो आहे, रहमान मलिक साहब उन सरबराही करे रहियो आहे, त उहो छा हुनखे टास्क छा मिलियो आहे? असीं पहिरीं ॻाल्हि त जेका सिचुएशन जिन ते पाण हींअर डिस्कस कयूं पिया इहो काफ़ी वक़्त खां वठी हलंदो आयो ऐं असुल में इन जो बुनियादी जेको सबबु थियो जंहिंजी शुरूआति थी उहा हुई 2013 जो इलेक्शन खां पोइ मुख़्तलिफ़ जेके बि स्टेक होल्डर्स आहे उन्हनि जे इलेक्शन कमीशन ते ऐं इलेक्शन ते सभिनी आङुरियूं खयूं। इवन मियां नवाज़ शरीफ़ ताईं, पाकिस्तान पीपल्स पार्टी, तहरीक इंसाफ़, जेके बि पार्टियूं हुयूं सभिनी खे ग्रीवेंसिस हुआ कंहिं न कंहिं शिकिल में। लेकिन उन जो इन नतीजो निकितो जो इलेक्शन कमीशन जो चेयरमैन फ़खरुद्दीन इब्राहिम साहब रिज़ाइन करे हलियो वियो ऐं इलेक्शन कमीशन जी तरफ़ां बि अहिड़े क़िस्म जा के रिमार्क्स आया त इलेक्शन जेके असांजे वस खां मथे हुआ। बहरहाल उनखां पोइ उनजो ख़ासि करे पाकिस्तान पीपल्स पार्टी जमहूरियत जे सिस्टम खे अॻिते हलाइण जे लाइ बावजूदि ग्रीवेंसिस जे नतीजनि खे बि क़बूल कयो ऐं चयो त ठीकु आहे असां ईअं हलण लाइ तयारु आहियूं ताकी सिस्टम हली सघे। छाकाणि असांखे तलख़ तजुर्बा आहिनि त जमहूरियत खे कहिड़े नमूने सां हिते डिरेल कयो वियो आहे। हिन मुल्क जो वॾो अलमियो रहियो आहे जो हिन मुल्क जी उमिरि हाणे 67-68 साल अची थियण ते आहे, जंहिंमें तक़रीबन 40 साल मार्शल लॉ जो सिधो सो दौरु रहियो आहे ऐं बाक़ी बि जेके हुकूमतूं आयूं आहिनि ऐं वयूं आहिनि उन में बि परदे जे पोयां उन्हनि जो किरदारु रहियो आहे, लेकिन कोई फ्रूटफुल नतीजा न मिलिया आहिनि। तंहिंजे करे हिते असांजे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो को मौक़ुफ़ आहे हिन मुल्क जा जेके बि मसइला आहिनि या जेके मामलात आहिनि उहे अगरि हल थी सघनि था त डेमोक्रेसी जे ज़रिए हल थी सघनि था, जमहूरियत में थी सघनि था ऐं ॿिया जेके ग़ैर जमहूरी हथकंडा आहिनि उहे असां तजुर्बनि में साबित कयो उन नुक़सानु ॾिना आहिनि। इदारनि जो नुक़सानु थियो बल्कि मुल्क जो नुक़सानु थियो। इहो हिकिड़ो वॾो अलमियो थियो जो 25 सालनि जे अंदरि ही मुल्क ॿ भाङा थी वियो। असांजी वॾी अक्सरियत बंगाली उहो बंगाल में बांग्लादेश बणिजी वियो। इहो इन खां वधीक बि हिकिड़ो नुक़सानु थी सघे थो। तंहिंजे करे बहितर इहो आहे त असां जहिड़े बि नमूने सां हिन सिस्टम खे हलायूं ऐं उन में इहो पहिरियों दफ़ो जेको लास्ट में असांजी गवर्नमेंट थी फर्स्ट पाकिस्तान जे अंदरि हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे जो 5 साल कंहिं मुंतख़ब हुकूमत पंहिंजा पूरा कया। हालांकि उन में विच में बि केतिरियूं कॉन्स्पेरेसीज़ थियूं, वॾा साज़िशुनि जा पहाड़ अची विया, लेकिन मां सम्झां थो त आसिफ अली ज़रदारी साहब जी इहा वॾी दूरांदेशी हुई जो जंहिं मामलनि खे सम्झो ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहब जी जेका विज़न हुई या जेका सोच हुई रिकंसिलेशन वारी उनखे मद्देनज़र सभिनी खे हलायो। हाणे अचूं था इन ॻाल्हि ते इहो जेको तव्हां चओ था ट्रांज़िशन जेका थी आहे स्मूथ ट्रांज़िशन बकौल इहे जेके पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, पर काफ़ी माण्हुनि जी नज़र में इहा स्मूथ ऐं फ्रूटफुल ट्रांज़िशन आहे, ॾाढी पुअर ट्रांज़िशन आहे, ॾाढी नेगेटिव क़िस्म जी ट्रांज़िशन आहे जेको जंहिंमें काफ़ी मसाइल में इज़ाफ़ो बि थियो आहे, करप्शन वधी वई आहे, मुल्क जे अंदरि जेको आहे लाक़ानूनियत वधी वई आहे, एहतसाब जो अमल कोन्हे को, उनजे अलावा महांगाई बि तव्हां ॾिसो त इहे सभु बिजली जो बहरान ॾिसो, उन में बहितरी त काई कोन्हे। अवामी मसइला उते जा उते ई आहिनि, जमहूरियत को बरे नाम आहे न पर इहो मां तव्हांजे लाइ इहो तव्हां सां न कंदुसि, इन लाइ डिनाए न कंदुसि त हिते सभु मसइला हल थी विया या सभा मुल्क में खीर ऐं माखी जो नदियूं वहंदियूं, न, मसइला पंहिंजी जाइ ते आहिनि। लेकिन असां कंपेयर कंदासीं हिते जेके आमरियत ऐं डिक्टेटरशिप जा दौर रहिया आहिनि जंहिंमें कहिड़ा हिन मुल्क में खीर ऐं माखी जूं नदियूं वही वियूं या कहिड़ा मसइला हल थी विया, कलेक्शन कोफ कल्चर इंट्रोड्यूस थियो, हीरोइन कल्चर इंट्रोड्यूस थियो, इदारनि जी तबाही बर्बाद, मां तव्हांखे सभ खां वधीक जेको ॿुधायो मुल्क जो अलमियो थी वियो। तंहिं करे हाणे सुवाल इहो त असांखे जेके बि
यकीनन जमहूरियत में कोताहियूं कमज़ोरियूं हूंदियूं, लेकिन उनखे जेसि ताईं असां मज़बूत करे उन जा बुनियाद मज़बूत थींदा त उहो कोताहियूं कमज़ोरियूं ख़तमु थींदियूं। पर जेके मसइला आहिनि उहे बि उन्हनि जे हल करण जे लाइ बि जेका आइनी रस्ता ॻोल्हणा पवंदा न, आइन खां मथां त को बि हल कोन्हे। मां इहो रुॻो इन करे चवां थो उन ते डिस्कस कंदासीं त असां चयो मौजूदा जेके असांजा हुकुमरान आहिनि उनखां इहा ग़लती ज़रूरु थी आहे जो हुननि वक़्त ते मामलनि खे एड्रेस न कयो आहे। जेके इलेक्शन जंहिंजे लाइ हाणे जुडिशियल कमीशन जो बि ऐलान थियो आहे, इहो अॻु में थियणु खपे हा, या जेके चइनि उन्हनि जा जेको डिमांड हो इमरान खान जो उन्हनि खे अॻु में उनखे न ॿुधो वियो, जंहिंजे करे हाणे मसइला अॻिते एतिरो निकिरी आया आहिनि जेको जंहिं ते पाण हाणे अॼु बीठा आहियूं। बाबर साहब, ये तो इनका तो मानना है, पीपल्स पार्टी की नुमाइंदगी कर रहे हैं, इनका मानना है कि बिल्कुल डिले, एक बहुत लेट रिएक्शन आया है गवर्नमेंट की तरफ से। तो अब आप क्या देखते हैं सूरत हाल में? कल वज़ीर आज़म साहब ने जो कौम से खिताब भी किया है, आपकी नज़र से वो गुजरा भी होगा, आपने गैदर किया होगा, आप क्या समझते हैं कि अभी वेयर आर वी स्टैंडिंग? देखें, जैसे कि अभी इन्होंने कहा कि ये बहुत देर से इन्होंने इक़दाम उठाया। अच्छी स्ट्रेटजी ये होती है कि सामने की जो आदमी है, जब वो अपना तहरीक जो है उसमें जब गर्मी ना आई हो, आप उसी लेवल पे उसको डिफ्यूज़ कर दें, सही है ना, तो ज़्यादा आसान है। जब आग बहुत ही भड़क उठे और अब आप खड़े हों तो उसमें पानी डालेंगे तो और भड़केगी। जी हाँ। तो आपका काम तो ये था कि जब आग लगने के निशान नज़र आ रहे थे, चिंगारी थी, उस वक्त जैसे 4 सीटों से ये मसला शुरू हुआ, वो चारों बहुत अहम सीट थी मुस्लिम लीग की। जी हाँ। मगर उसके बावजूद अगर मुस्लिम लीग ये कहती कि साहब ठीक है, हम उनके वकील ट्राइब्यूनल में जाते बार बार और कहते कि साहब तारीख लगाइए, इसको तय कीजिए ताकि ये मामला इधर से तय हो जाए और हमें जो है कोई वो डिले ना करते। इसमें डिले जो है वो न मतलब तहरीक इंसाफ के कैंडिडेट की तरफ से भी हुआ है, जो मुझे जहाँ तक मालूमात है। मतलब उन्होंने परसू थोड़ा लेट किया, मतलब उन्होंने परसू किया नहीं पूरी तरह से, जिस तरह करना चाहिए था। देखिए ना, उनके 58 केसेस थे या 53 केसेस थे, 53 में से उनके कोई 38 केसेस तय हो चुके हैं, तो कुछ थोड़े से केसेस उनके बाकी हैं 15-16 के करीब के वो। अच्छा, अब उसमें ये भी केसेस हैं जो ये बड़े क्योंकि इम्पॉर्टेंट है, ख्वाजा आसिफ की सीट है, स्पीकर की सीट है, ये वो ख्वाजा साद की सीट है, तो ये अहम सीटें हैं, खुद इमरान खान की अपनी सीट है। तो इसलिए इसको जो है, अगर इनको ये पता था कि ये आदमी, देखिए ना, ये तो बहुत गैर सियासी आदमी है इमरान खान मेरी नज़र में, उसकी सियासी समझबूझ जो है खासी अच्छा मुश्तबा है, मतलब अभी तक वो मेच्योरिटी नहीं आई है। तो अब ऐसे आदमी के साथ डील करने के लिए जब आप एक डेमोक्रेटिक सिस्टम को आगे चलाना चाहते हैं तो आप में भी तो मेच्योरिटी होनी चाहिए ना। सही। तो आप अगर शुरू में ही जो है रोज़ जाते पटिशन डालते कि साहब इस केस को जल्दी तय किया जाए ये वो, और रोज़ अखबार में छपता, तो लगता कि भाई इमरान खान साहब के पास केस नहीं होता लड़ने के लिए। अच्छा, क्योंकि वो ये कहने 4 से शुरू किया था ना उन्होंने, फिर 30-35 पे आ गए। बिल्कुल, वो 35 पंचर के हवाले से बात करते हैं। हाँ। बाबर साहब, एक ब्रेक का वक्त हो गया है, ब्रेक लेकर हम वापस आते हैं, गुफ्तगू को यहीं से हम लेते हैं। नाजरीन, एक ब्रेक जो वक्त हुआ, ब्रेक वटी वापस आ। वेलकम बैक नाजरीन, असांजी जेका ख़ुसूसी ट्रांसमिशन है सिचुएशन सेंटर में एक दफ़ो ॿीहर भलीकार। जी बाबर साहब, ब्रेक में जाने से पहले आप बता रहे थे कि सारी सूरत हाल इमरान खान साहब के हवाले से बात हो रही थी कि ही इज़ नॉट मैच्योर्ड। जी देखिए, बात ये है कि वो तो खैर मतलब एक मेरे ख्याल में सभी लोग समझते हैं जो सियासत को कुछ जानते हैं, और ज़्यादातर तज्ज़िया नगार यही लिखते हैं उसके बारे में। बट बात ये है कि देखिए, इस वक्त जो हुकूमत ने भी कुछ ज़्यादा जो है मैच्योरिटी का मुजाहरा नहीं किया। जैसे हमने पहले कहा कि बहुत देर से एक्शन किया, साई ने भी कहा कि देर से एक्शन किया, और जैसे मैं कह रहा हूँ कि बहुत सी चीज़ों से डिफ्यूज़ कर सकते थे। दूसरी तरफ ये है कि अब इमरान खान साहब लाजमी है, जब एक मुतालबा करते हैं और उसको तो मैक्सिमम मुतालबा रखा जाता है, और रखा इसलिए जाता है कि ये समझा जाता है कि पॉलिटिकल पार्टीज़ में कि साहब में भी फ़ौज नवाज शरीफ साहब से नाराज़ है, लिहाजा अगर हम ज़्यादा हंगामा करेंगे, मैं ये नहीं कहता कि इमरान खान को फ़ौज ने कहा हो कि खड़े हो जाएं जी, मगर अगर सियासत कर रहे हैं लोग, अब पता है कि फ़ौज एक बहुत बड़ी ताकत है इस मुल्क में, हमेशा रही है सियासी ताकत के तौर पर भी, तो फिर
اگر میں پارٹی لیڈ کر رہا ہوں تو ممکن ہے میں بھی شاید یہی کوشش کر رہا ہوں کہ یار میں اگر اس وقت گڑبڑ کروں زیادہ تو نواز شریف کی چھٹی ہو جائے گی تو مجھے اگلے 3-4 سال اس کو برداشت نہیں کرنا پڑے گا, ری الیکشن ہو جائے گا, یہ ہو جائے گا, وہ ہو جائے گا, یہ بیچ میں واٹ ایور. تو وہ آپ نے ایک بھرپور نعرے کے طور پر انہوں نے تو اب کہہ دیا نا کہ نواز شریف سے جانے سے کم تو ہم کسی سے بات نہیں کریں گے. بالکل. اب یہ ایک پوائنٹ آف نو ریٹرن والی جو سچویشن ہوتی ہے نا, یہ ایسی رکھنی نہیں ہوتی سیاستدان کو. مطلب کشتیاں جلائی نہیں, تھوڑی سی آپ جو ہے کوئی دروازہ, کوئی ہوا کے لیے کچھ کھڑکی تھوڑی کھلی رکھتے ہیں. تو ایک بات تو یہ ہے. جی. دوسرا, میری نظر میں بنیادی طور پر جو ڈیمانڈ انہوں نے کی, اور اگر ان کی کوئی ڈیمانڈ مانی بھی جائیں اور کچھ حلقے ایسے ہوں کہ جہاں سے لوگ ڈی سیٹ بھی ہو جاتے ہیں, فرض کیجئے کہ کہتے ہیں جی بڑی بے ایمانی ہوئی ہے, ڈی سیٹ ہو گئے, ٹریبونل بھی آ گیا, تو آپ نے نادرا سے بھی ویریفائی کرا لیا. صحیح. اگر 4-5 سیٹ بھی بڑھ جائیں ان کی تو اس سے کیا فرق پڑے گا؟ اس کا بہت بڑا فرق ہے. لوگ سمجھ رہے ہیں کہ یہ نواز شریف کے پیچھے ہے. میں کہتا ہوں یہ ہمارے دوست, ان کے دوست جو ہیں وہ خورشید شاہ کی پوزیشن میں آ جائے گا. اچھا, لیڈر آف دا اپوزیشن بن جائیں گے. اور لیڈر آف دا اپوزیشن اگر بن جاتا ہے, کیونکہ فرق بہت کم ہے نا. صحیح. اگر لیڈر آف دا اپوزیشن بن جاتا ہے تو ہر فیصلے میں نواز شریف کو پھر ان سے کنسلٹ کرنا. اچھا, یہ ایک اس پوزیشن کے لیے یہ مطلب آپ کہہ رہے ہیں کہ آپ میکسیمم مانگ رہے ہیں, لیکن رنرز اپ جب آ جاتے ہیں تو لوگ اس پہ بھی خوش ہوتے ہیں. صحیح. اچھا, ظفر الہی صاحب, کافی دیر سے آپ سے اب ہم بات کرتے ہیں. ساری صورتحال کا آپ جائزہ آپ دیکھیں, آپ بھی لے رہے ہوں گے. جو ڈیولپمنٹس تھرو آؤٹ ہوئی ہیں پچھلے کچھ دنوں میں, اس میں ہمیں ایک بات تو واضح تھی, ایک انالیسس جو ہے وہ آ رہا تھا کہ یہ انقلاب اور لانگ مارچ تو آگے جا کے مرج ضرور ہوگا, کیونکہ اس کی ٹائمنگ بڑی امپورٹنٹ ہے. ایک اور چیز بھی ہے, اس پر بھی میں چاہوں گا کہ آپ جو ہے اس پر بھی آپ روشنی ڈالیں. آل پاکستان مسلم لیگ کا بھی ایک کنونشن ہوا تھا اسلام آباد میں, جس میں انہوں نے پرویز مشرف صاحب کو دوبارہ جو ہے صدر جو ہے وہ الیکٹ کیا ہے. وہ بھی ٹائمنگ بڑی امپورٹنٹ ہے. تو اب آپ کیا سمجھتے ہیں, نان اسٹیٹ ایکٹرز یا اس کے حوالے سے, یا کوئی پیچھے سے کوئی قوت ہے جو کہ سارا کنٹرول کر رہی ہے یا نہیں؟ دیکھیے, 2-3 باتیں ہیں. سوچئے عمران خان کے پوائنٹ آف ویو سے یہ گورنمنٹ بہت ان پاپولر ہو گئی ہے, اور میرے خیال میں اتنی ان پاپولر ہو گئی ہے کہ اس کے بعد اس کی ان پاپولیرٹی کم نہیں ہو سکتی ہے, بہتر ہو سکتی ہے. اچھا. تو یہ دوسری بات, فوج کے ساتھ بھی انہوں نے اسٹیوپڈلی ٹکر لے لیا ہے. اور یہ 2 باتیں جو ہیں یہ, اور عمران خان خود وہ جوان نہیں ہو رہا ہے, ہر سال بوڑھا ہو رہا ہے. 62 سال کا لڑکا ہے وہ بھی اس وقت, اور 4 سال. لیکن فٹنس تو ہے ان میں, اوپر کرین سے گرنے کے بعد بھی ماشاءاللہ بہت جلدی ریکور بھی ہو گئے. اگر ایک دفعہ اور گر گئے اور پیر پہ نہیں سر پہ گرتا تو پتہ نہیں کیا حالت ہوتی. کہنے کی بات صرف یہ ہے کہ وہ جوان نہیں ہو رہا ہے, اور 4 سال ٹھہرنا وہ 66 سال کا ہو جائے گا. اور میرے خیال میں وہ سوچتا ہے کہ بھائی دس از اٹ, یہ میرا چانس ہے, اب میں نے آئی ہیو گاٹ ٹو گو فار اٹ. اور انہوں نے خود اس کو, جیسے انہوں نے ٹھیک فرمایا, انہوں نے خود اس کو بہانہ دے دیا ہے جس طریقے سے ان کی ہینڈلنگ ہوئی ہے اس کی پٹیشن سے. تو یہ سب چیز مد نظر رکھ کے یہ اس کے لیے ایک بڑا ٹھیک ٹائم ہے. ساتھ ساتھ وہ یہ بھی آ گئے, ایکسٹرا بونس آ گئے. قادری صاحب جو ہیں وہ جو کہتے ہیں, آپ نہ سمجھیے کہ لوگ نہیں مانتے ہیں. قادری صاحب جو کہتے ہیں وہ جو لوگ نہیں کہہ سکتے, دل میں رکھتے ہیں, وہ کہہ رہا ہے, اور وہ کہہ رہا ہے اور بڑے افیکٹو طریقے سے کر رہا ہے. اور اس کے پاس بڑا ایک چھوٹا سپورٹ ہے مگر کمیٹڈ اور ڈیووٹڈ لوگ ہیں. تو میرے خیال میں انہوں نے یہ سوچا ہے کہ یہ ایک اچھا وقت ہے کہ میں کوشش کروں تخت کے لیے. صحیح. اچھا, ایک بات ابھی بابر ریاض صاحب نے کہی کہ اگر 4 حلقوں کا مسئلہ حل ہو جاتا اور ان کی طرف جو ہے وہ سیٹیں آ جاتی, ونر وہ ہوتے, تو وہ قاعدے حزب اختلاف بن جاتے. لیکن ڈونٹ یو تھنک کہ یہ ساری صورتحال تب ممکن ہوتی جب MQM بھی ان کا ساتھ دیتی اور باقی دیگر جماعتیں بھی ان کا ساتھ دیتی, تب وہ افیکٹو اپوزیشن ہو سکتی تھی. لیکن اس صورت میں چونکہ پیپلز پارٹی اور مسلم جو MQM ہے وہ سندھ میں تو اتحادی ہیں, اور ادھر بھی جو ہے وہ اتحادی ہیں ایک لحاظ سے, ایک ہی سیم پیج پہ ہوتے ہیں بہت سارے ایشوز پہ. تو اس سے کیا فرق پڑتا اگر 4 حلقے کھول دیے جاتے, آ بھی جاتے, تو اس سے کتنی افیکٹو ہو سکتی ہے؟ 4 حلقے جو کھلتے جی, اس پہ پتہ چلتا کہ میسو دھاندلی ہوئی ہے. اور میں پھر کہہ رہا ہوں, اور میں ایک 10 دن بعد لکھا تھا ایک مضمون کالم میں کہ انڈسٹریل سکیل پہ دھاندلی ہوئی ہے. اب وہ ٹرم اب میں دیکھ رہا ہوں کافی لوگ استعمال کر رہے ہیں.
اس لیے کہ ہم نے خود یہ 250 میں دیکھ لیا تھا کراچی میں کس یعنی قسم کی 250 کراچی سے، جی ہوئی تھی. تو یہ اچھا پوائنٹ آف ویو ہے ان کا ایک لحاظ سے کہ وہ لیڈر آف دی اپوزیشن بن جاتے. وہ جاتا ہی نہیں، عمران خان تو نہیں جاتا بات کرنے، وہ شاہ محمود قریشی کو بھیج دیتا ہے میرے خیال میں. جیسے انہوں نے کہا وہ پولیٹیشین نہیں ہے، بیسکلی کرکٹر ہے، اور اب وہ سوچتے ہیں کہ ہم ملک بھی چلا سکتے ہیں. اچھی بات ہے، ایمبیشس ہونا چاہیے. 20 سال ہو گئے ان کو پالیٹکس میں، تحریک انصاف کی بنیاد انہوں نے ڈالی. آپ سمجھتے ہیں کہ دس از ناٹ انف ٹائم فار اے پولیٹیکل لیڈر ٹو میچور، یا وہ اپروچ کے ساتھ، یا آپ سمجھتے ہیں کہ اس لیے ہی اسٹینڈز آؤٹ کہ باقی جو ہمارے ڈیموکریٹک فورسز ہیں، پولیٹیکل لیڈرز ہیں، ان کا ایک بیٹ پہ ہے، اور یہ چونکہ انہوں نے ایک نئی جماعت بنائی تھی پاکستان تحریک انصاف کے نام سے. اصغر خان پولیٹیشین بن گیا جی، ایک لحاظ سے آپ کہہ سکتے ہیں ہاں بن گیا، مگر ایک لحاظ سے آپ کہہ سکتے ہیں وہ کبھی نہیں بنا. کامیاب ہوئے یا نہیں ہوئے اس کا ایک بالکل آپ کی بات صحیح ہے. یہ اس کا بھی اٹس لائک دا سیم. یہ ان کے ہی کیم لیٹ ٹو پالیٹکس. جو پولیٹیشینز بنتے ہیں وہ 25-30 سال کی عمر تک وہ شروع ہو جاتے ہیں. یہ تو کافی 40-50 سال کے، اور ان کا میرا خیال میں مقصد کچھ اور تھا. وہ سوچتے تھے فوراً کپتان بن جائیں گے، اور جیسے انہوں نے شوکت خان کو کیا یا ہمارے ٹیم کو جتایا وہ ایسے ہی سکسیسفل ہوتے. میں صرف یہ آپ کو کہہ رہا ہوں، یہ لوگ جو کہہ رہے ہیں کہ ڈسٹربنسز نہیں ہونی چاہیے اور جمہوریت کو یہ نہیں ہونا چاہیے، شیک نہیں چاہیے، وہ کون ہے؟ وہ ہم لوگ ہیں. صحیح. کیوں کہ ہم لوگ خوش ہیں ود دا اسٹیٹس کو. اگر ہم خوش نہیں ہیں، یہ اور میں خوش نہیں ہوں، ہم سمجھتے ہیں بہت بہتر ہو سکتے ہیں چیزیں، مگر کوائٹ فرینکلی یہ سسٹم جو ہے ہمیں سوٹ کرتا ہے. ادھر سے ہم اب کام کرنا ہو تو کسی کو فون کریں، وہ کام ہو جاتا ہے. وہ کام نہیں ہوتا ہے، تھوڑے سے پیسے دو، وہ کام ہو جاتا ہے. دیر از نو جسٹس، ایفیشنسی، گورننس، کچھ نہیں ہے. ساری صورتحال میں واٹ از دا وے آؤٹ؟ اگر ڈیموکریٹک سسٹم سے بھی خوش نہیں ہیں لوگ، انقلاب اور وہ بھی سمجھا جاتا ہے کہ ایک بہت ہی ایک اچھا راستہ نہیں ہے. دیکھیے اس میں پوری صورتحال جو ہے نا، اس میں نقصان کس کا ہو رہا ہے؟ وہ نقصان کچھ بھی کہیں، وہ جمہوری پروسیس کا ہو رہا ہے. صحیح. کیونکہ اس سے جو طاقتور ہوگا جی وہ صرف فوج ہوگی. اور نواز شریف جو ایک شیر ہے جی، اس کے لیے وہ جہاں سرکس کا ہنٹر رکھا جا گیا ہے وہ اس کو استعمال کر رہے ہیں. تو وہ اس کے لیے راستے کم ہوتے جا رہے ہیں جن چیزوں پہ. جیسے انہوں نے بالکل صحیح کہا کہ نواز شریف صاحب جب پاور میں آ گئے، پہلے بھی آئے تھے، تو اب وہ چاہتے ہیں، اور رائٹلی سو، کہ کوئی بھی آدمی، زرداری صاحب نے بھی یہ کوشش کی شروع میں آنے کے بعد، کہ بہت سے فیصلے بین الاقوامی سیاست کے جو ہیں، اور بہت سے فیصلے جو ملک کے مختلف پالیسیز کے بارے میں، وہ ہم خود کریں گے، ہم الیکٹڈ ہیں. صحیح. مگر ہم نے یہ دیکھا ہے کہ ایک لائن ڈرا ہے. جب ضیاء الحق نے ٹیک اوور کیا تھا، اس کے بعد سے ایک کنسیپٹ ہے کہ کنٹرول ڈیموکریسی ہوگی پاکستان میں. جی. تو اب یہ ہے کہ مالدیپ سے کیسے تعلقات پیدا کیے جائیں، یہ تو زرداری صاحب اور نواز شریف صاحب طے کر سکتے ہیں. یہ تو سفارتکار بھی رہے ہیں ہمارے دوست. مگر یہ کہ یہ تعلقات امریکہ، کیا کہتے ہیں، انڈیا، چائنا، افغانستان، ایران، سعودی عرب، ان سے کیسے رکھے جائیں، یہ فیصلہ وہ نہیں کر سکتے. صحیح. تو اس کی وجہ سے یہ جو سارے فیصلے میجر ہیں، اس میں جب زرداری صاحب نے شروع میں کہنا شروع کی پالیسی کی باتیں پہ انڈیا کے بارے میں، تو ایک دم ان کے خلاف پرندے سارے پرانے جو تھے نا کرپشن کے، وہ کھول دیے گئے، اور میڈیا میں خبریں آنے لگیں. اور ہم آپ نے سب نے دیکھا، میڈیا میں رہتے ہیں، کون لوگ کیوں خبریں کیسے دے رہے تھے. تو اسی طرح سے اب بھی یہ لوگ جو ہے، چاہے یہ ان کے آدمی نہ ہوں، یہ اپنے طور پہ دیانتدار بھی ہوں، پر عمران خان اور قادری صاحب استعمال ہو جائیں گے. جیت کے کوئی اور آئے گا. بریک وٹھی پوتا جو اساں گفتگو آغاز کیوں تھا. جی ناظرین، ہکڑی بریک جو وقت تھی، بریک وٹھو، واپس اچو. ویلکم بیک ناظرین. جی بریک میں وञण खां पहिरियों ज़करिया साहिब तव्हांखे असां चयोसीं त सवाल तव्हां खणंदासीं. छा था सम्झो हीअ जेका सॼी सूरत हाल आहे, तव्हां पाण बि मेंबर क़ौमी असेंबली रहिया आहियो, ऐं कुझु पीपल्स पार्टी जी पॉलिसीज़ ते बि ॻाल्हाईंदासीं. हींअर आसिफ़ ज़रदारी साहिबु मुल्क खां ॿाहिरि आहे. हिन वक़्तु मुल्क में हिकिड़ो बहरान वारी कैफ़ियत आहे, ऐं हू जेके आहिनि
सरबराह आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जा, इन मौक़े ते त उन्हनि खे मुल्क में हुजणु खपंदो, छा था सम्झो इहो अंडरस्टैंडिंग त न आहे त तव्हां ॿाहिरि रहो, उतां वेही तव्हां जेके इंटरनेशनल जेके पावर्स आहिनि जेके फ़ैसिला वैसिला कनि था उन्हनि खे तव्हां थधो रखो, असां हिते कुझु न कुझु कयूं था, इहो अंडरस्टैंडिंग त न आहे का? न, इनखे इहे बिल्कुलु अहिड़ी क़िस्म जी का अंडरस्टैंडिंग कोन्हे। आसिफ अली ज़रदारी साहिबु रूटीन मुताबिक़ ॿाहिरि वेला, उनखे पंहिंजी तबियत जे बि ॾेखारिणो हो, पर उन सां गॾोगॾु पार्टी सॼी हिते मौजूदु आहे ऐं उहो तमामु हर वक़्तु पार्टी सां राब्ते में हूंदो आहे ऐं पाण उते रही करे बि हिन मामले खे हल करण जे लाइ हुन पाण बज़ाते ख़ुदि बि कोशिशि कई। अच्छा। ऐं बिल्कुलु जब इमरान ख़ान सां बि हुन ॻाल्हायो ऐं जमायत इस्लामी जे सिराजुल हक़ साहिब सां ॻाल्हायो, ॿियनि धुरनि सां ॻाल्हायो, प्राइम मिनिस्टर सां ॻाल्हि ॿोल हुनजी बि थी ऐं उनखां पोइ अपोज़िशन लीडर ख़ुर्शीद शाह खे बि हुन हिदायतूं ॾिनियूं, उन बि पंहिंजो पार्ट प्ले कयो ताकी कंहिं नमूने सां हिन मामले जो हल कढिजे ऐं उन में गवर्नमेंट खे बि विझो। लेकिन पहिरियों ई मां जीअं तव्हांखे अर्ज़ु कयो, हुन इन हद ताईं बि चयो जंहिंजे पाण साईं वारनि बि डिस्कस कयो त हुन इहो स्टेटमेंट बि ॾिनो त अगरि भला चइनि हल्कनि जी हू डिमांड करे थो त कहिड़ो आसमान किरी पवंदो, उनजो कराए वठो ऐं तव्हां पंहिंजो पाण खे प्राइम मिनिस्टर सम्झो, बादशाह न सम्झो। जंहिंजो हींअर इमरान ख़ान घणो इशू इहो बादशाह वारो करे छॾियो आहे त असां बादशाह ख़तमु करणु था चाहियूं ऐं उन सां गॾोगॾु इमरान ख़ान खे बि इन ॻाल्हि जी कोशिशि कई वई त तव्हां फ़ोन ते ज़रदारी साहिब जी जेके ॻाल्हियूं थियूं उन्हनि सां ऐं उनखां पोइ अपोज़िशन लीडर बि ख़ुर्शीद शाह बि बिल्कुलु सेम जेका पार्टी जी पॉलिसी हाणे त उन करे जो जीअं पाण सवेरे डिस्कस कयोसीं त मामला अॻिते वधंदा वञनि था, उन करे हुन 12 रुकन हिकिड़ी तमामु हाई लेवल जी कमेटी तश्कील ॾिनी आहे त ताकी मुख़्तलिफ़ जेके बि स्टेक होल्डर्स आहिनि उन्हनि सभिनी सां उहो राब्ता कनि। अॼु बि उहो वफ़द वञणो हो मंसूर आहे सिराजुल हक़ साहिब जे तरफ़ ऐं उन्हनि ते इंतज़ारु बि कयो, लेकिन मौसम जी ख़राबी सां फ्लाइट जेको सो न वञी सघियो, तंहिं करे हू टाइम ते पहुची न सघिया ऐं हुन इमरान ख़ान सां बि राब्ता आहिनि, ॿियनि सां बि आहिनि, प्राइम मिनिस्टर सां बि आहिनि, ताकी इन जे लाइ के अहिड़े हुन में न वञूं जंहिंजे करे सिस्टम खे नुक़सानु पहुचे ऐं उन में असां अहिड़े रस्ते ते वञूं जंहिंमें हुकूमतूं त अचणियूं वञणियूं आहिनि, ख़ुदा न ख़ास्ता मुल्क खे को नुक़सानु पहुचे, छाकाणि त असां सभई इन ॻाल्हि ते चऊं था त अॻिते हली मुल्क जे सर्वाइवल जो मामिलो आहे, उन करे बहितर आहे त असां अहिड़ो स्टेप न खणूं जंहिंमें नुक़सानु थिए। ऐं ठीकु आहे जुडिशल कमीशन जी असां हुनखे इमरान ख़ान खे बि इहो सम्झाइण जी कोशिशि कयूं था, हुननि जो पहिरियों मुतालबो इहो हुयो त सुप्रीम कोर्ट ते मुश्तमिल हिकिड़ी जुडिशल कमीशन वेहे जेको वेही इन ॻाल्हि जो करे जेके इलेक्शन में तयन करे अॼुकल्ह प्राइम मिनिस्टर उहो ऐलान कयो आहे जेको अॻु में ज़िद हो, जंहिंजो पाण सवेरे बि चयोसीं देरि सां कयूं थी पर देरि आहे दुरुस्त आहे, हुननि खे इन ॻाल्हि ते बिल्कुलु नो रिटर्न न थियणु खपे त या इहो कंडीशन त हू वञे ख़ुदि प्राइम मिनिस्टर वञे, अगरि सुप्रीम कोर्ट जे मथां बिलीव आहे आला अदलिया आहे त उनखे इहो मौक़ो मिलणु खपे। बहरहाल उन जे करे पीपल्स पार्टी पंहिंजो रोल प्ले करे पियो थो, त करे असांखे नवाज़ शरीफ़ सां या मुस्लिम लीग नून जे लाइ न आहे, असांखे वधि में वधि जमहूरियत जे लाइ ऐं डेमोक्रेटिक सिस्टम जे लाइ कॉन्स्टिट्यूंसी जे लाइ उन जे लाइ असांखे आहे, छाकाणि पाकिस्तान पीपल्स पार्टी खे चङे तरह जो ख़बर आहे त जमहूरियत लाइ केॾियूं पाकिस्तान पीपल्स पार्टी क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि, जो पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मेन लीडरशिप जूं शहादतूं थियूं आहिनि, ॿिया त अञा ॻाल्हियूं कनि था मैदान सही। हाणे शहीदनि जी लिस्ट में त हाणे तारुल कादिर साहब भी अची हुआ, वो त अञा वो भी क्लेम करेंगे कि जी अब हमारे भी शोधा हैं और यौम शोधा इतना सारा तो है, बिल्कुल इसमें तो कोई नहीं शुबा, क्योंकि वो भी तो मिसमैनेज किया ना हुकूमत ने, वो भी मिसमैनेज किया। वो अगर इतना उनके लोगों के साथ सख्त रवैया ना करते तो कोई उसकी तहरीक में इतनी जान भी नहीं आती, और अब उसके लिए मुश्किल है क्योंकि अगर वो जेल भी ना जाए और उसके लोग मारे गए तो वो किस तरह से पीछे हटे। ऐसे में तो बाज़ औक़ात पहले ज़माने में हम जब स्टूडेंट लीडरी करते थे, काम करते थे, तो एक दो जो गवर्नमेंट के चमचे टाइप के भी लीडर बनाए होते थे, तो वो जब हम लोग जलूस निकालते थे वो खुद चले जाते थे, साहब आपने इनको तो बंद किया, हमें भी तो बंद करो, नहीं तो हमारी लीडरी की तरफ जिसमें ये शेख रशीद साहब भी एक थे शेख रशीद साहब भी थे कि रात को छुप के कमिश्नर के घर पे गए और बोला साहब मुझे बंद तो करो, मेरी तो लीडरी जा रही है। अच्छा सर, ये बताइएगा ज़फ़र इलाही साहब कि अब बहुत सारी बातें तो चल रही हैं, तज़िये भी चल रहे हैं, बहुत सारी कॉन्ट्रडिक्शंस भी हो रही हैं, फॉर एंड अगेंस्ट बात हो रही है सारी। अगर हम बात करते हैं वज़ीर आज़म साहब ने तो जो खिताब किया अब वो काफ़ी अब लेट हो चुका है, इमरान खान साहब बज़िद हैं, वो कल चले जाएंगे। हमारी कुछ तरीके इंसाफ के रहनुमाओं से भी बात हुई थोड़ी देर पहले, उन्होंने कहा जी अब देयर इज़ नो लुकिंग बैक। बात ये हो रही है कि चलें, और ये सवाल मैं सबसे करता हूँ, आपसे भी मैं जानना चाहूँगा कि एक सिस्टम है, सिस्टम जो है वो पार्लियामेंट के अंदर ही रहकर एक तरामीम की जा सकती हैं, अमेंडमेंट्स लाई जा सकती हैं, इनकलाब चले कामयाब भी हो जाता है, मार्च भी कामयाब हो जाता है, हुकूमत चली जाती है, नवाज शरीफ साहब रिज़ाइन भी कर जाते हैं,
پھر آتے ہیں بیچ میں کیئر ٹیکر سیٹ اپ. کیئر ٹیکر سیٹ اپ کے پاس کیا مینڈیٹ ہوتا ہے؟ 2 ٹیکنوکریٹس آ گئے, 2 وہاں سے جج ریٹائرڈ ہو گئے, کوئی ایجوکیشنسٹ پکڑ لیا, کوئی انڈسٹریلسٹ پکڑ لیا, اور ادھر ادھر سے کر کے آپ نے کر لی. ان کے پاس کیا مینڈیٹ ہے کہ وہ کیا اصلاحات لا سکتے ہیں؟ اصلاحات جو ہیں وہ تو پارلیمنٹ کے ودن ہی آ سکتی ہیں. تو اب یہ کمیشن بھی جوڑا گیا ہے, 33 رکنی یہ کمیٹی بھی ہے جو کہ پارلیمنٹ کی اصلاحات پہ کام بھی کر رہی ہے, مختلف جماعتیں اس میں. سلوشن کہاں پر ہمیں نظر آئے گا؟ دیکھیے, پہلے بات تو یہ میں کہوں گا کہ یہ جو قاضی صاحب کے فالوز کے ساتھ ہوا ہے یہ انفرگیویبل ہے, اور ان کو جو انہوں نے شہید کیا ہے, یہ کس نے کیا ہے, کس نے گولی مارا, کیوں کیا, میرے خیال میں یہ ایک انکوائری ہونی چاہیے اور لوگوں کو پنش ہونا چاہیے. یہ کہنا کہ کہ یہ ایسا ہی ہوتا رہتا ہے, ایسا نہیں ہوتا ہے. یہ ڈیلیبریٹ اور پلانڈ اٹیک تھا ان پہ, اور اگر بقول اگر شہباز شریف سمجھتا ہے کہ اس کو ہم لوگ ایکسیپٹ کریں گے کہ اس کو پتہ نہیں تھا کہ کیا ہو رہا تھا, وہ بالکل غلط بات ہے. اس کو ہر چیز کا پتہ تھا, اور ان کا یہ سبق سکھانا چاہتے تھے, اور وہ سوچتے تھے کہ ایک دفعہ سبق سیکھیں تو یہ بھاگ ڈر جائیں. مس ہینڈل کیا, مس ہینڈل, ٹیربلی مس ہینڈل. یہ کافی ہے ایک چیف منسٹر کو ریزائن کرنے کے لیے, میں آپ کو بتا رہا ہوں. اینڈ وداؤٹ پرومپٹنگ خود ہی استعفیٰ دے دیتا, اور شاید پھر بچ جاتا. اگر انکوائری ہوتی تو لوگ کہتے یار کم سے کم وہ کچھ کیا. اب تو اس کو ہی ہیز ٹو پے, کاسٹ ہیز ٹو بی بورن, جسٹس ہیز ٹو بی ڈن. یہ پہلی بات. دوسری بات آپ کہہ رہے ہیں, دیکھیے آئی ایم ویری سوری, جس قسم سے طریقے سے ٹکٹ ایوارڈ ہوتے ہیں, میں بیکاز میں نزدیک سے دیکھ سکا کس قسم کے طریقے سے ٹکٹس ایوارڈ کر سکتے ہیں. یہ ایک شیم ڈیموکریسی ہے ہماری, یہ ریئل ڈیموکریسی نہیں ہے. ٹکٹس اگر آپ کو ایوارڈ کرنا ہے, کنسٹیچوئنسی کمیٹیز ہوتے ہیں, وہ لوگوں کو سلیکٹ کرتے ہیں آن دا بیسس آف انٹرویوز, آن دا بیسس آف پرفارمنس, پھر ان کو ٹکٹ دیتے ہیں, اور پھر وہ الیکشن وہ خود فنڈ کرتے ہیں, نہیں کہ کوئی امیر آدمی کو پکڑو, فیوڈل کو پکڑو. یہ کوئی ڈیموکریسی نہیں ہے اس ملک میں, ایبسولوٹ نانسنس. اور ان کی کوالٹی دیکھیں, یہ لوگ جو جاتے ہیں اور جب لیڈر ان کو بلاتا ہے کیا کرتے ہیں کیا نہیں کرتے ہیں. یہ تو عمران خان جو ہے یہ خراب ہو گیا ہے ان کو دیکھ دیکھ کے. آپ جا کے ملے, 30 لوگ اس کے کمرے میں بیٹھے ہوں گے, آپ کو ملنا چاہے گا, آپ کے ساتھ چلے جائے گا, کھانا کھا لے گا, پورا شام گزار دے گا, وہ ادھر ہی بیٹھے ہوں گے. یہ کوئی طریقہ ہے؟ دیر از نو ڈیموکریسی. تو یہ کہنا کہ جی یہ جمہوریت سے ہل جائیں گے, پٹرے سے نہیں جائیں گے, کوئی پٹری ہے ہی نہیں, پٹڑی ہے ہی نہیں. بابا صاحب دیکھیں, بڑی امپورٹنٹ بات کی ہے ظفر الہی صاحب نے کہ کوئی پٹڑی نہیں ہے جس پہ آپ جو ہے وہ آپ کی ٹرین جو ہے چلتی رہے. یا نہیں, دیکھیے پاکستان میں بس یہ تو لمبی بات ہو جاتی ہے, چونکہ پاکستان میں جمہوریت کیوں ویک ہے. جیسے آپ نے کہا 67 ایئرز ہوئے, اس میں سے 33 سال فوج کی حکومت رہی, 2 سال انٹرم گورنمنٹس رہیں, تو یہ نکال دیجئے تو کوئی 32 سال سویلین حکومتیں رہیں, اور اس میں کوئی 13 سویلین حکومتیں رہیں. تو ایوریج ان کو ملے کوئی تقریباً جو ہے, جس میں سے آپ 10 سال یہ نکال دیں جو بھٹو صاحب کے تھے 5 سال, اور 5 سال زرداری صاحب کے, ان کو دونوں کو نکال دیں, تو باقی جو 11 حکومتیں تھیں وہ ان کو 2 سال سے کم کا ہی عرصہ ملا. یہ شروع سے چلا آ رہا ہے. پہلے 13 سال میں پاکستان میں 11 حکومتیں چینج ہوئی تھیں. تو ہمارے ہاں جو جمہوریت کی گروتھ ہوتی ہے نا, وہ پولیٹیکل پارٹیز کی بھی تو ایک گروتھ ہوتی ہے نا دنیا میں, تسلسل میں ہوتی ہے. بالکل صحیح. ہمارے ہاں یہ ہوتا رہا کہ جمہوریت جب ابھی بہت مطلب جیسے کہتے ہیں نا انفنٹ, یا کیا مطلب نوزائیدہ بچے کے طور پر ہوتی ہے, تو ہم کہتے ہیں کہ یار یہ بہت شور کرتی ہے, یہ سب کرپٹ ہیں, بستر بھی گندا کرتے ہیں, یہ وہ, ہم ان کا گلا مروڑ دیتے ہیں. بھائی جب تک بالغ ہونے تو دیں اس کو. یہ پہلی بار ہے, کیونکہ بھٹو صاحب بھی دراصل پاکستان پہ حکومت کے لیے الیکٹ نہیں ہوئے تھے, وہ بھی ان کو بھی فوج نے بٹھایا تھا بنگلہ دیش بننے کے بعد. ابھی ہم اپنی جو ہے جو خصوصی ٹرانسمیشن ہے اس کو روکیں گے, ہم بڑھیں گے ذرا نیوز بلیٹن کی جانب. ناظرین, ہیر وقت بھی ہے نیوز بلیٹن میں وञण जो. نیوز بلیٹن ॾिसो, वापसि अचो, असां कंटिन्यू कंदासीं पंहिंजी नशरियात.